पीपल्स पार्टी टंडोलहिया जो झूनो जियालो शहीद जुल्फिकार अली भुट्टो जो जानिसार सिपाही कॉमरेड यार मोहम्मद ओठो कुछ अरसो बीमार रहण बाद हैदराबाद जे सिविल अस्पताल में लाडाणो करे वियो, जंहिंजो मढ़ संदसि अबाणे ॻोठ मोहम्मद सालेह भमरो आंदो वियो। पीपी जियालो यार मोहम्मद ओठो शहीद जुल्फिकार अली भुट्टो जे दौर खां पीपल्स पार्टी सां लाॻापियल रहियो, जंहिं पीपल्स पार्टी लाइ जेल काटी ऐं सख़्तियूं सठियूं, पर पार्टी अॻवाननि संदसि सां वफ़ा न कई, न संदसि औलाद खे नौकरी मिली। आख़िर ताईं पार्टी सां वफ़ादार रहियो। कुछ ई वक़्त अॻु संदसि नौजवान पुट जी अचानक विछोड़े खेसि झोरे छॾियो हो, जंहिंखां पोइ अॼु सुबुह हैदराबाद जे सिविल अस्पताल में लाडाणो करे वियो। संदसि जे जनाज़े नमाज़ भमरो खूह में अदा करण बाद अबाणे कब्रिस्तान में तदफ़ीन कई वई।